नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे अमरकोट में खबर ॾींदा हलूं त अमरकोट जे ॻोठ वाड़ो शरीफ में मेघवाड़ ऐं महाराज बिरादरी जे 100 साल पुराणो कब्रिस्तान ते बाअसर कब्ज़े माफ़िया पारनि कब्ज़ो करे प्लाट जो वेकरो जारी है। मुतासिरीन जी दाह बावजूद भी अमरकोट जी इंतजामिया को भी तहरीक न वरितो है। मुतासिरीन जो बाअसरनि खिलाफ़ एहतजाज मुज़ाहिरो कब्रिस्तान जे प्लाट ते कब्ज़े खिलाफ़ मेघवाड़ ऐं महाराज बिरादरी जे माण्हू निर्मल साजन पूनम गोवर्धन मेघवाड़ भगवानो महाराज हरलाल महाराज ऐं ॿियनि पारां एहतजाज मुज़ाहिरो कयो। इन मौक़े ते मुतासिरीन सहाफ़िन आॾो दाईंदे चयो त असांजी 150 एकड़ ज़मीन असां गऊचर कराई, जंहिंमें 25 एकड़ ज़मीन कब्रिस्तान लाइ रखी हुई, जंहिं ते बाअसरनि कब्ज़ा माफ़िया कमाल महर ऐं वसंत ओड ऐं तारो ओड कब्ज़ो करे वेठा आहिनि। जेके माण्हू लाश खणी ईंदा आहिनि हुननि लाइ रखियल रस्ते ते बि कब्ज़ो करे दीवारूं ॾेई छॾियूं आहिनि। कब्ज़े माफ़िया पारां वॾड़नि जी हॾनि जी बेरुमती कई पई वञे। असां बोर्ड ऑफ रेवेन्यू डिप्टी कमिश्नर समेत ॿिनि वसवारनि खे दाहूं ॾिनियूं आहिनि, दरख़्वास्तूं लिखियूं, पर केरु ॿुधण लाइ तयारु न आहे। हाणे बाअसरनि जी ॾाढ मुड़सी जे हद थी वई है, जेका असांखे लाश भी दफनाए नथा ॾियनि। मुतासिरीन वॾे वज़ीर सिंध माइनॉरिटी जे MNA हरीराम किशोरीलाल खटूमल ऐं ॿिनि वसवारनि खे मुतालबो कंदे कब्रिस्तान ते थियल कब्ज़ो जल्द खाली कराइण ऐं कब्ज़े माफ़िया खिलाफ़ कानूनी कार्रवाई जी घुर कई है। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।